हमार छत्तीसगढ़ के जतका 10वीं पढ़इया लइका हे, तेमन ला मोर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। जैसे कि विद्यार्थी हो, तुमन जानथव कि हमर छत्तीसगढ़ के लइका मन ह गणित में बहुत कमजोर रहिथे। कुछु भी पढ़ाबे, सिर्फ "हव सर, सब समझ में आवत सर, सब समझ में आवत सर", यही बस बोलथे, लेकिन ओला समझ में कुछु नहीं आवे। तो मैं सोचेंव कि हमर छत्तीसगढ़ के जतका लइका हे, तेकर मन बर का करे जाए। गणित जैसे सरल विषय, जेला हमार गुरुजी मन कठिन बना के रख दे हे, ओखर कारण सिर्फ भाषा के अंतर हे। यदि मैं छत्तीसगढ़ी भाषा में समझाहूँ, तो हमार खेत में काम करइया लइका, हमर गांव के लइका, किसान के लइका, उहू मन कुछ समझ जाए, ऐसे मैं सोचेंव। तो आज मैं तुहार मन बर एक नवा चैनल के शुरुआत करत हौं, और ओमा पूरा 10वीं के गणित ला बिल्कुल देहाती भाषा में, छत्तीसगढ़ी भाषा में तुमन ला मैं समझाए के कोशिश करहूँ। तो जतका ज़्यादा से ज़्यादा हमार छत्तीसगढ़ के लइका मन जुड़ना है, जुड़ो मोर चैनल से, सब्सक्राइब करो और रोज मैं तुहार मन बर वीडियो डालहूँ। तुमन ला अच्छा नंबर से पास कराना अब मोर ठेका हो गए है। मैं तुमन ला गणित में एक्सपर्ट करहूँ छत्तीसगढ़ी भाषा में। तो फिर से आप मन के बहुत बहुत धन्यवाद है, मोर चैनल से आप मन सब ला जुड़ना है।